ॐ रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं देक्षद्रष्ट्राकरालम् घं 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 घोषघोषं घग घग घटितं घट्यरं घोरनादम् कं कं कङ्कालपाशं धुक् धुक् ध्वनितं जालिरं कामदाहम् तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् भैरवं क्षेत्रपालम् ॐ रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं देक्षद्रष्ट्राकरालम् घं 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 घोषघोषं घग घग घटितं घट्यरं घोरनादम् कं कं कङ्कालपाशं धुक् धुक् ध्वनितं जालिरं कामदाहम् तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् भैरवं क्षेत्रपालम्